साथियो, नमस्ते, जय हिंद। छोटे बेटे बेटियां ने प्यार आशीर्वाद। भाई, आज गोड्यां में ज्यादा दर्द है, खड़्या नहीं रहा जाता और आज बैठ के वीडियो बनानी पड़ रही है। तो आज मैं आपने बताऊंगा कि पहले भी एक आधा कमेंट देख्या है और मन्ने आज भी देखे है। कुछ एक म्हारी बाहण बेटी या बात कहे हैं, अक प्रधान जी, आप महिला विरोधी हो। तो पहले तो मैं अपनी उन बाहण बेटियां ने या बात बताऊं, अगर मैं महिला विरोधी होता ना, तो मैं छोरियां ने कुछ नहीं समझाऊंगा, इन बहुआं ने कुछ नहीं समझाऊंगा, इन सासुआं ने कुछ नहीं समझाऊंगा, मैं छोरे छोरियां ने समझाए जाऊंगा। और फिर तम न्यू कहो, अक पुरुष प्रधान देश का, और ये पुरुषां का हिमायती, इनने समझाणिया, इनने शिक्षा देणिया। महिला विरोधी मैं जब बनूं है, लेकिन भाई, आप अपनी सोच होया करे। एक बडेरी उम्र की लुगाई है, तो शुद्ध हिंदी भी बोले है। कल एक उसकी पोस्ट दिखाई थी छोटी, मेरे ताईं एक छोरे ने, तो वा मेरे ख्याल में तो वा न्यू सोच रही है कि तू इसके खिलाफ बोल के अर किमे फॉलोअर बढ़ा ले, वरना ये यूट्यूबर आई है। तो पहले तो मैं इस किस्म आली बाहण बेटियां ने समझा दूं, मैं किसे तै बहस नहीं करया करता। मैं अपने मर्दां तै बहस नहीं करया करता, ना छोरयां तै, ना बड्डे आदमियां तै। मन्ने सिर्फ समझाणा हो, माननेगा बढ़िया है, ना माननेगा उसकी मर्जी है, बहस नहीं करया करता। और म्हारी बाहण बेटियां के साथ तो बहस करने का कोई मतलब है कोनी। इनका तो हम मान सम्मान करते आए हैं, हम सामाजिक आदमी हैं। और कितनी बाहण बेटियां घर में बसाए हैं, कितने गिणवा दूं, तेल फूक के जाऊं, काम छोड़ूं, और उड़े दोनों ओड़ के सुननी भी पड़े। सासू बहू का झगड़ा हो, पति पत्नी का झगड़ा हो, ननद भाभी का झगड़ा हो, क्योंकि दोनों पक्ष राजी नहीं हुआ करते। और मैं स्पष्ट बात कहा करूँ तो कई जगह दोनों भी रुस्से हैं। वो कोई मेरे रिश्तेदार नहीं है, ना वो मेरी खाप के। मेरी खाप का सिर्फ अब तक एक झगड़ा आया मेरे पास, नहीं तो वो अपना गाम का लेवल पे सुलझा ले उसने, और वो भी मन्ने सुलझा दिया था। कोई पंचायत करने की जरूरत नहीं पड़ी, कोई सा कोई सा के खिलाफ गलत नहीं बोल्या, अपनी सीधी सीधी बात बता दी, उसका समाधान हो गया। लेकिन मेरी तो खाप भी छोटी है, ज़्यादा बड्डी नहीं है। और यूपी तक भी गया हूँ, राजस्थान में भी गया हूँ और दिल्ली में भी जा हूँ, लेकिन मैं किसी एक पक्ष के बुलाए तो नहीं जाया करता। अगर उसने कह दी कि प्रधान जी आइयो, म्हारी साथ यो झगड़ा है ना, उस खाप का प्रधान बुलावेगा। अगर गाम गाम की पंचायत सै तो उस गाम के सरपंच, नंबरदार, मौजूद आदमी वो बुलावेंगे, मैं जब जाया करूँ, मैं वैसे नहीं जाया करता। और लाडो, तमने मैं बात समझाऊं, यो निरा इस ते यूट्यूब ते काम ना चलदा। अगर इस पर स्पीड में बोल पड़ी, किसे ताईं किमे कह दी, किसे ताईं किमे कह दी, उसमें तो मैं दूर हूँ। मैं किसी का बारे में कुछ नहीं कहा करता हूँ। मैं तो इन पर नाम और गाम भी नहीं बतांदा। ये जो झगड़े हुए हैं और जो मीडिया वाले उनकी वीडियो वायरल करे हैं, जब लोगों ने पता लगा कि भाई ये झगड़ा फलाना गाम का है, मैं खुद तो उनके नाम गाम भी नहीं बताया करता। मैं उन्हें छुपा के रखा करूँ, भाई आदमी की इज्जत छुपी रहे। और भाई ये कुछ एक बना के थोड़ा हाँ दूसरा भड़का हो गया, और मैं थारे साथ बहस भी ना करूँ। मैं न्यू भी नहीं कहता कि भाई मैं तमने जवाब दूं ना, मैं सिर्फ समझाऊँ हूँ। इसमें खर्चे भी लागे हैं, काम भी छूटे है और लोग ऐसी सुननी भी पड़े। कई बार तो हम दिल्ली, कानून मंत्री तै मिले हाँ, म्हारा इब आला सीएम सैनी तै मिले हाँ, खट्टर तै मिले हाँ, हुड्डा तै मिले हाँ, चौटाला तै मिले हाँ। इन जो ये गलत कानून हैं, म्हारे बालकां का भविष्य बर्बाद होण लाग रहा है इन खातर। लिव इन का है, लव मैरिज का है, और भाई कुछ यो कानूनां का दुरुपयोग हो रहा है इनका बारे में, लेकिन म्हारी सुणाई नहीं हो रही, क्योंकि जो इस किस्म आली है कुछ म्हारी बाहण बेटी, वो इसने बढ़ावा देने की सोचे हैं। ये वो न्यू कहे हैं अक यो मर्दां ना कहता, महिला विरोधी है। इतनी बेटियां की मन्ने जान बचा ली जो ये भाज के जा हैं। मेरा चैनल खोल के देख लियो, कई वीडियो मैंने वायरल कर रखी है। अक भाई इन बेटी बेटियां ने मारो मत ना, इन्हें घर ते बेदखल कर दो, वो अपनी करनी आप भुगत लेंगे। देख लियो कितनी बार। और रही बात दूसरी, अगर न्यू कह दे हैं, अक छोरे भी दोषी, मैं मानू हूँ, छोरे बराबर के दोषी हैं। जो उन्हें लेके जा हैं, उनकी गेल जा हैं। लेकिन एक बात मैंने पहले भी बताई और मैं आज भी बताऊं, किसे छोरे में, किसे मर्द में इतनी हिम्मत नहीं है जो किसी पराई बेटी ने या पराई बहू ने गलत नजर ते देख ले, बचा के ले जाना तो दूर की बात रही। जब औरत की सहमति होगी ना, जब मर्द की हिम्मत होवे है, अर जब वो भाज के जा हैं, ये बात आप सोच के देख लियो। नहीं तो कानून इतने बना रखे, हमारा समाज भी है। अगर वो औरत उसके खिलाफ एक बार शिकायत कर देगी तो जमानत भी घणे दिन में होगी। फिर उस बाहण ने कही है भाई, उत्तर कुमार ने जाणै, मैं उत्तर कुमार ने जाणू हूँ, गाजियाबाद में मेरे गांव से खाप के, और मैं उसने जाणू हूँ और मैं उससे मिल्या ओड़ भी हूँ। वो इस किस्म का बालक नहीं है। उसके छोरा भी ब्याह रखे है। मिला ना छोरी ने जानता, ना छोरे ने जानता, ना मैं उसने जानू। ये मैं एक बात पूछू हूँ, जो ये म्हारी बेटी पोती यो केस करे हैं, अक मैं 5 साल इसके साथ लिव इन में रह रही थी, 7 साल तो इसके साथ लिव इन में रह रही थी, और फिर रेप का केस करवाओ हो। वो 5-7 साल पहले जो थारे संबंध चाल रहे थे, अपनी इज्जत उस ताईं सौंप रखी थी, उस टाइम क्यों नहीं कही या बात? जिस दिन शुरू वाला साल उसने कोई मर्द माणस बकवास करे है या उस छोरी की साथ करी है, उत्तर कुमार का नाम ले है, उस दिन उसने थाना में रिपोर्ट देनी थी। उसके बाद में भी वो उसके साथ काम करती रही। पैसे का लालच नहीं था तो के था? और कितने केस सैं जो झूठे रेप के केस करके और वो पुलिस ताईं पकड़ाए हैं, मन्ने भी पकड़वाए हैं दो केस, उनके समझौते हुए, किसी का 3 लाख में और किसी का 4 लाख में। एक तो थानेदार भी फंसा रखा था, वो भी नहीं पकड़्या है। और फिर उनकी जांच चाली है, जो वो जेल में गई है। मैं म्हारी बाहण बेटी पोतियां का जितना मान सम्मान करूं, जितनी मैं इन्हें समझाऊं, मेरे ख्याल में मेरी उम्र का कोई आदमी समझणिया नहीं पाओगा। और ये जो इब कुछ एक पहले की चाल रही है, कुछ एक भैया नई यूट्यूबर आई है, वो बताओ भाई, के बताओ, इनने के समझाई, वो कित गई, के करया? हमने तो बहुत कष्ट सहे है ना इस कानूना की बाबत। हमने एक बार झगड़ा करया था, उड़े पुलिस के लठ भी लागे थे, मुकदमे भी दर्ज हुए थे। तुम घरां बैठ के ना यार कह दो, महिला विरोधी है ताऊ तो, महिला विरोधी है प्रधान तो। अपने ने आदमी समझाओगा, दूसरे ने उल्टी शिक्षा देगा। जो उसका दुश्मन होगा, जो उसका भविष्य बर्बाद करना चाहोगा, उसने उल्टी शिक्षा देगा ना, सुलटी कोनी दे। और मैं दोनों ने कहूँ हूँ, छोरियां ने भी, मर्दां ने भी समझाऊँ हूँ। मेरी सारी वीडियो ना देखो तो मैं क्या करूँ? और बहू बेटियां ने भी समझाऊं। सामाजिक आदमी हूँ, इसलिए उन्हें समझाऊं। और फिर उसने एक बात और कही है, अक बोले डाढ़ी मूछ राख लिया कर, लुगाइयां के सामू रहा, बात सुन। ये मूछ मेरे भतेरी है मर्द की, सब देखण लाग रहे हैं, आज ताई किसे ने वो नहीं करया। डाढ़ी मैं रख्या नहीं करता, आज भी म्हारे जो पहले 30-40 साल पहले जजमान नाई हुआ करता, रोजाना डाढ़ी बनाओ है मंगलवार ने छोड़ के। क्यों मैं बारणा का बोझड़ा करूंगा? और लुगाइयां कैसी शक्ल बताओ है। मेरा परिवार संस्कारी खानदानी है, दो म्हैस राखां हां, एक नाटे दूसरी का दूध हो जा, और बढ़िया खाणा दे हैं, घर में सुख शांति है। इस उम्र में मेरा ज्यां तो यो लाल चेहरा रह रहा है, ज्यां तो यो लुगाइयां कैसा चेहरा तुमने लागे है। थोड़ा बोलना सीखना चाहिए। ये कोन्या भाई किसे होगा आदमी ने के खिलाफ एक दो चार मिनट की वीडियो वायरल कर दी और थारी वाही वाही हो जाएगी। और ये बालक बताओ तो इसके खिलाफ भी कमेंट कर रखी है उससे की वीडियो पर, अगर इसका मुकाबला में आप की जाओ हो, तेरा बिगाड़े तो इसकी इमेज खराब नहीं होवे, इसका मुकाबला कद्दे नहीं होवे। ये बालक न्यू बताओ थे उससे की वीडियो पे उन्हें वो कमेंट कर रखे हैं। तो थोड़ा सोच समझ के बोलना चाहिए। उम्र भतेरी हो रही है, मेरे ताई दिखाई थी वो, अक या लुगाई बोली है। और पहले तो जो हमारे संस्कार होया करते, म्हारी बहू बेटी चौपाड़ ते भी ओला करया करती। आजकल ये बड़ी बड़ी बूढ़ी भी ओढ़ रहे हैं, आड़े गेर ले ही, आड़े ही कर ले। कम से कम तम तो अपना पहरावा रख लो, तम तो पुराने जमाने की हो। मैं आज भी उस पहरावा में हूँ, म्हारा हरियाणा का पहरावा धोती कुर्ता। तम अपना पहरावा रख के दिखाओ ना, पहर के देख, घाघरी दिखा, देख, पहरो धारा कौन सी पहरेगी, पहरो वो कुर्ते, पहरो वो कड़ी छल कड़े रे वो टूम। दूसरा के ऊपर अटैक करते हैं। मेरा मेरा नहीं, किसी के ऊपर नहीं करना चाहिए, किसी ने भी। और यो कै दिन हो लिए, जिस दिन तो छोरा पुलिस ने ठाया है, सब क्यों उसका फेवर में क्यों आ रहा है? हरियाणवी कलाकार, म्हारी महिला शक्ति, वो छोरी का फेवर में कोई भी कोनी, खुद उसकी वकील बयान देण लाग रही है, अगर उसका कुछ नहीं बिगड़े। कोई डॉक्टरी होगी इतने दिन बाद में, कौन उसका गवाह बनेगा? और जिस दिन नार्को टेस्ट हो जाएगा, एक पाछा कांड होया था, आपने भी सुना होगा, खट्टर सरकार के टेम जो दो छोरी थी, वो अपना धंधा बना रही थी और वो न्यू बालकां ने फंसाऊं थी, रुपये लेके छोड़े थी। फिर उन बालकां की बल्कि खट्टर ने वो एप्लीकेशन भेज दी थी, ऊपर एक भर्ती हो रहा था और एक नौकरी लग रहा था, उनकी नौकरी भी खत्म हो गई थी। और उसने इतना तकाजा मान लिया था, तजर्बा नहीं था कि भाई छोरियां 26 जनवरी ने सम्मानित करांगे। जब वो नार्को टेस्ट होया, उनकी पोल पाटी, अर एक हुड्डा सिटी पार्क की और वीडियो वायरल हो रही, और भी वीडियो वायरल हो रही, वो छोरे लिकड़ लिकड़ आए, अक इन्ने म्हारी साथ भी यो कर रखा है और म्हारी साथ भी यो कर रखा है। वो मन्ने करवाई थी। मैं तो सिर्फ इन्हें समझाऊं हूँ, अक अपनी खून पसीने की कमाई तो पूरा पटेगा, और इज्जत दोनों की बराबर हो है, मर्द की भी और औरत की भी। लेकिन औरत का इतना हो जाए है, तलाक होने के बाद दूसरी जगह जाएगी ना, यो हमारा समाज का पहले का चल रहा है, उसने न्यू कहेंगे, "या छोड़ी ओड़ है।" और मर्द का कोई एक आधा बेशक ना न्यू ना कहे, एक बार उसने पहले बहू छोड़ रखी है। मर्द आला तम सुधार कर ल्यो, और इन बाहण बेटी आला मैं करण लाग रहा हूँ। मर्दां ने तम समझाओ, मेरे तो जितने समझाए जा, मैं समझाण लाग रहा हूँ, और तम समझा ल्यो। और मेरी एक भी बात बता दो महिला विरोधी। पहले म्हारे बाहर का आदमी भी थप्पड़ चट्टू मार दिया, बकवाद करया करते, तो वो न्यू अक भाई बालक की आदत खराब नहीं होगी, हम घरां भी नहीं बताया करते। वो अपना करके न। तो मैं अपनी करके समझाऊं हूं, नहीं तो एक उन्नै गलत बात और बोली है, मैं नहीं बोलता, उन्नै बदतमीज बताई है। बात सुन, पता कर, तेरा गाम तै मेरा गाम दूर नहीं है। कितने एक संस्कारां का म्हारा परिवार है, म्हारा कोई शराब का नशा पत्ता का लेवालेस नहीं है। बेटी मेरी धी जमाई आली हो रही है, वहां जाके पता करो वो कितने खानदानी आदमी और संस्कारी आदमी है। मन्नै कदे सरकारी नौकरी या धन जायदाद अर किले नहीं देखे, मन्नै संस्कार देखे, चाहे अपना छोरा ब्याह चाहे अपनी छोरी ब्याही। संस्कारां का इसके संभालिया नै के बेरा, जो आधा सिर नै उघाड़ा करके नै रे गेर के नै लुगड़ी लाग ज्या के मैं बोलण। लेकिन मैं फिर भी बताऊं हूं, मैं किसे तै बहस नहीं करया करता। तम कहे जाओ, कुछ भी कहे जाओ, मैं कुछ नहीं कहूंगा, कोई जवाब नहीं दूंगा। सिर्फ आज मैंने यह पहली पोस्ट देखी है, उसका जवाब दूं हूं, उस तक थारी मर्जी। मैं किसे बाहण बेटी नै जवाब भी नहीं दूंगा। आपकी मर्जी जो मेरा बारे में बोलोगे, समाज नै मेरा पता है, मेरे लाखां में फॉलोअर हैं, इंस्टा पे, यूट्यूब पे, फेसबुक पे, और उनमें 70% खोल के देख लियो, महिला बाहण बेटी पोती है, क्योंकि मेरे विचारां तै संतुष्ट है। और कई बार मेरे को सम्मानित भी करया जा चुका है, जो इन बाहण बेटियां के नै मैं समझाण लाग रहा हूँ। कॉलेजां के ये के बोल्या करो हो, उन फंक्शनां में भी मेरे को बुलाया गया है, वहां भी मेरे को सम्मानित करया गया है। और बार बार या कही है अक भाई इस उम्र में यो आदमी जो म्हारी बाहण बेटियां नै और मातृशक्ति नै समझाण लाग रहा है, इसके लिए हम सम्मान करां। और एक आदमी का, दो आदमी का कहे तो किसी की इमेज कोनी खराब होया करती, ना वो किसी का विरोधी होया करे। या दुनिया शीशा है, या सब देखण लाग रही है। इसलिए मैं तो यही बात बताऊं, अब कदे भी चाहे आदमी गलत है चाहे ठीक है, उसके साथ, उसके बारे में बोलने से पहले सोचना चाहिए, अगला कदे इसका जवाब भी दे दे अगला। लेकिन मैं सभ्य भाषा में रहा हूँ, मैं कोई ऐसी बात नहीं बोलूँगा। उसने जो कुछ यो करया है या वीडियो वायरल करी है, मैं उसने आज भी अपनी बाहण मानूं और आगे भी मानता रहूँगा। उसकी सोच उसका आगे है। अर बेबे तेरी छुट्टी है, जो तन्नै बढ़िया लागे वा बोलिए, मैं कदे तन्नै उलाहना भी नहीं दूंगा और ना न्यू कहूँगा अक भाई या गलत बोली है। और उसका में मेरी रिश्तेदारी भी चढ़ेगी, तो उससे एक नै मेरा आगे बताई भी है, अगला फलाना गाम की, मेरा बटेऊ का नाता भी उस गाम तै। लेकिन मैं वो संस्कारी आदमी हूँ जो अपना घरआली नै छोड़ के बाहण बेटी अर पोती मान्या करूँ। मैं न्यू कोन्या अक मैं तन्नै बेबे कोनी कहूँ, साल्या बनाऊंगा, मेरा उड़ै बटेऊ का नाता है ना। मैं तन्नै आज भी बेबे कहूँ, क्योंकि पति अर पत्नी तो एक एक हुआ करे, एक पति परमेश्वर हुआ करे और एक पतिव्रता पत्नी हुआ करे। बाकी तो ठीक है, हमारे रिश्ते नाते हैं भाई, साली का है, जीजे का है, फलाना का है, धकड़ा का है, वो चलते रहे। ये रिश्ता तो एक एक होया करे। और मन्नै भतेरे वो करे हैं, ये छोरी भाज्जे कन गई है, सेफ हाउस में मेरे को बुलाया गया है। उन छोरियां नै न्यू कही है, अक उस दादा की जिम्मेवारी दिवा दे, मोल्टी आ जाएंगी। अर मैं उड़ै गया हूँ और मन्नै जिम्मेवारी ली है, और उस छोरी नै मैं घरां ले आया हूँ, गाम के गाम के केस होए हैं, गामां की न्यू हो रही थी, भेड़ होण के काम हो रहे थे। वो छोरी उनके मामा का को बुआ का छुटवा कर उनके ब्याह करवाए और उन गामां के मेल रह गए। नहीं तो कितनी जगह ये देख लो, ताले बंद हो रहे हैं, छोरी आले छोरा आले ने मार दे हैं, किते छोरा का बाबू ने मार दे हैं, किते छोरा ने मार दे हैं, उनकी रिपोर्ट होकर उनके घरां के ताले बंद हो जाए। मेरे रिश्तेदार कोन्या हुए, ना मेरे गाम गुआंढ के, ना मेरी खाप के। मैं सिर्फ समाज के लिए लाग रहा हूँ, समाज के लिए जी रहा हूँ। और सामाजिक आदमी हूँ। तो आप कह तो देओ होगा हम भी सामाजिक सां, सामाजिक होने में बहुत कुछ सोचना पड़े है और उसके पहले आपने उदाहरण देने पड़ेंगे। एक भाई वाकई में या हमारी बाहण बेटी भी सामाजिक है, या बढ़िया काम कर रही है समाज के लिए, या यो आदमी बढ़िया काम कर रहा समाज के लिए, खाली फॉलोअरां चक्कर में नहीं। मेरी वीडियो देख लियो, कदे भी मन्ने आज ताई न्यू कही हो, मेरी वीडियो ने लाइक करियो, सब्सक्राइब करियो, फॉलो करियो, कदे भी नहीं कही है। और ना मेरा चैनल पर पैसे आते, मोनेटाइज कर रखा है एक छोरे ने, लेकिन मैंने अकाउंट नंबर नहीं दे रखा है। कदे किसी भाई का यो बहम हो या बाहण का बहम हो, अक भाई पैसा के लिए वीडियो बनाओ है, मेरा चेक करके देख लियो। और ये आजकल ये बहुत स्यां का ये भूत सवार हो रहा है। एक बार सेठ दे ना चैनल मोनेटाइज हो जाए, रुपये आने लग जाए, तो इसके बारे में किसी की अगर गलत सलत कहोगे तो लोग ठीक है, लुगाई करके कमेंट ना करो, लेकिन वो यह बात जरूर समझ जाएंगे कि भैया घणा तकाजा मान लिया, यो आदमी घणा तकाजा मान रहा है, सेठ दे ही फॉलोअर हो जा। ये न्यू नहीं होया करते। मैं लाखां में जा रहा हूँ, किसे ताई नहीं कही है। अर तुम लाग रही हो कहनी इसने बोले लाइक करियो, फॉलो करियो, शेयर करियो, फलान करियो, धकड़ करियो। क्यों दुकान खोल रखी है? सामान बेचना हमने, सामान बेचने वाले करया करियो काम। अक बहु ने रिश्तेदारां ने भी बताइए, फलाने ने भी करिए, हम दुकान कर रहे हैं, मारते हुए सामान ले जाइयो। ये दुकान नहीं है। यो बढ़िया उस खातर चलाया था, लेकिन इब लोग इसका दुरुपयोग करने लग गए, छोरे भी, छोरी भी, बहू भी और बेटे भी। पता नहीं किस पर रंग रंगाने लग रहा है। उन्हें समझा लो ना, जो इतना गदर मचा रखी, उन्हें समझाओ आप। ज्यादा उम्र की कितना गंद फैल रहा है, अक बेबे तुम यो गंद ना फैलाओ। मैंने ये भी कही है हमारी बाहण बेटियों के लिए, मैं 36 बरादरी का मान सम्मान करूँ हूँ। अक बेबे तुम जाति गोत मत लिखा करो, अगर तुम नहीं मानती ना तो जाति गोत ना लिखा करो। उसमें उस जाति आले तुमने तो शर्मानते कोनी हुए और उस गोत आले शर्म महसूस करें। अगर देखो या कितना गंद फैला रही है, हमने बदनाम करने लग रही है। वो भी मैंने अपने मान के न कही है। देख लियो कि कितनी वो बात बताई मैंने, सब अपने मान के न कहूँ हूँ, नहीं तो मैं भी इन लोगों की ढाला ये भेड़ करवा दूँ। एक दिन बहू के धोरे बैठ के ने बयान ले लूँगा, अगले दिन छोरा बुला लेगा, रुपये दे हैं वीडियो वायरल करने के। ये भतेरे यूट्यूबर है जो अपना बिजनेस और दुकान बना रहे हैं। एक बहू उस धोरे जा, एक बहू उस धोरे जा है, उस पर पता नहीं के के को लवा दे, उन्हें छेड़ छेड़ उस पर के के को लवा दे। मैं कोशिश करूँ रिश्ते ने सुधारने की, वो उन्हें तुड़वा दे हैं, तो मैं भी यो काम कर सकूँ। मन्ने कोई लोभ लालच नहीं है। जब तक मैं तो बताया करूँ, मेरा दम में दम है, इस समाज की भलाई के लिए लाग्या रहूँगा, अपनी बाहण बेटियां ने पोतियां ने समझांदा रहूँगा, अपने भाइयां ने बेटे पोतियां ने समझांदा रहूँगा। और घणे हैं कि मेरे धोरे ये फोन आए भी हैं, अक दादा तेरे कारण म्हारा घर बस गया, ताऊ तेरे कारण म्हारा घर बस गया। और वो आज घर आबाद हो रहे हैं और वो बालक खिलाण लाग रहे हैं और दादा दादी पोता पोती खिलाण लाग रहे हैं। मेरी यह सोच सै, म्हारा सर्व समाज 36 बरादरी, सुख तै बसै, इंसान इंसान की कदर करै। और इंसानियत मेरी जाति है और मानवता मेरा धर्म है। मैं कदे जाति नै भी अपनी नै बड्डी नहीं मानता, ना छोटी मानता, सबको बराबर मानूं। और मैं किसी धर्म को भी नहीं मानता हूँ। मानवता धर्म है, मानव की सेवा करना, मजबूर आदमी की सेवा करना, रास्ता भटक्या होड़ आदमी ताईं रास्ता दिखाना, यो धर्म होया करै। और बाकी आप भी बता दियो भाई, मन्नै आज तक कोई गलत वीडियो वायरल करी हो, कदे किसे कोई भाई यो करण की कही हो, या किसे बहन बेटी के बारे में, इज्जत के बारे में वो करया हो, या बात मैं फेर कहूँ हूँ, कितनी बार कुहा ल्यो, मैं पंचायत में भी कहा करूँ, जब तक औरत की सह नहीं होगी, मर्द की हिम्मत नहीं है, उसनै बचा ले जाएगा। और जो ये 5-5, 7-7 साल के केस आवे हैं, अक मेरी साथ रेप करया था, वो भी झूठा है। जिस बाहण बेटी के साथ जबरदस्ती होगी ना, उस सट्टे में रोला पड़ लेगा। जब डॉक्टरी होगा ना, मुकदमा दर्ज हो जाएगा। ये उनकी मिलीभगत हो है। यो पैसे का लालच नहीं है तो के है? और आप भी सोच के देख लियो, आप तो पढ़े लिखे हो, मेरे तै दिमागदार हो। और जैसा भाई जिसने मेरे बारे में कोई वीडियो वायरल करनी है, कमेंट करना है, मैं किसे भाई तै बहस नहीं करूँगा, ना जिद करूँगा। दर्शकों की मर्जी है, जिसनै ठीक लागूँ ठीक बताइयो, गलत लागूँ गलत बताइयो, लेकिन मैं किसी के साथ कोई बहस और जिद नहीं करूँगा। और म्हारी बाहण बेटी पोती के साथ तो बिल्कुल भी नहीं, उसका तो मैं जवाब भी नहीं दूंगा। अगर बेटी बाहण पोती तन्नै मेरे बारे में गलत कमेंट करया है ना, वो जिसकी सोच है वो इसे करेंगे। मैं अपनी तरफ से जब तक मेरे चालै समाज के लिए, बाहण बेटियां के घर बसाने के लिए, उनको समझाने के लिए, इन छोरियां नै समझाने के लिए, सासू ससुरां नै समझाने के लिए, भाभियां नै समझाने के लिए लाग्या रहूँगा। और समाज के म्हारा यो बस्या रहवै सुख शांति तै, भाईचारा प्रेम बण्या रह। मेरी तो या लड़ाई रहवैगी। तो लाडलियो कर दियो शेयर। शायद या वीडियो भाई के राखण सही शेयर करियो, और उधर पहुंच जा और उसनै बेरा पट जा। एक आधी का और का कोई कमेंट करण का विचार हो रहा हो तो उसनै भी बेरा पट जा। और मन्नै शिकवा शिकायत किसे तै नहीं है। दुनिया शीशा है, वो देखण लाग रही है कौन आदमी कैसा है। ना अपना अपन मैं सब साफ पुरुष बताता और ना मैं दूसरों को गलत बताता। हाँ, इतना या मैं जरूर कहूँ हूँ, एक भाई मेरे बारे में कोई न्यू बता दे, एक भाई यो आदमी हमने कदे नशा करता देख्या किसी किस्म का, या भाई इसमें परिवार में कोई गलत संस्कार, कोई गलत काम होया हो, कोई बहू बेटी सताई हो, कोई किसी जमाई के साथ झगड़ा होया हो, पूछ सको हो। आपके जानकार पा जाएंगे गाम में, गुआंढ में। अर जो के गाम में तो आपस में कट्या करें, गाम में तो इसे गाम में जाके देख लो। न्यू कहा, घर का जोगी जोगना, बाहर का जोगी सिद्ध। सबनै पता लाग जाया करे। तो इसलिए मैं सबनै कहूँ हूँ, एक दूसरे की इज्जत नै इतनी बढ़िया मानो तुम अपनी, जितनी इज्जत अपनी मानो। किसी की इज्जत छोटी बड्डी नहीं होती, बेशक गरीब हो चाहे अमीर हो, इज्जत सबकी बराबर हो है। तो ठीक है साथियों, मिलांगे इसी अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।